पाकिस्तान के तीसरे तीन सूबों में दिया जाता है लेकिन हमारे सिंध में नहीं दिया जाता इसके अलावा हमारा सर्विस स्ट्रक्चर है वो भी हमें नहीं दिया जा रहा है उसके लिए भी हमारा एहत है हम ये चाहते हैं कि हमारे लिए नहीं कुछ करो तो हमारे बच्चों के लिए तो कम अज़ कम करो हमें अगर किट्स वगैरह नहीं देते हो हमें मास्क वगैरह नहीं देते हो हमें कोरोना खिलाफ कोरोना के ख़िलाफ़ लड़ने के लिए सामान नहीं देते हो तो कम अज कम हमारा बच्चों का मुस्कबिल तो बेहतर कर दो जारी है ॿ कलाक असांजा जाइज़ मसइला आहिनि हल कया वञनि जीअं त रिस्क अलाउंस हेल्थ अलाउंस रिस्क हेल्थ अलाउंस टाइम स्केल ऐं ॿिया जाइज़ मसइला आहिनि जेसिताईं असांजा हल न थींदा जेसिताईं हड़ताल जारी रहंदी टिनि ॾींहंनि ते असांजी ॿ टोकन हड़ताल आहे उनखां पोइ यारहीं तारीख़ मुकमल पूरी सिंध जो बाइकाट कयो वेंदो ऐं असांजा मुतालबा जेके मंज़ूर कया वञनि गवर्नमेंट अञा कुझु बि न आहे कयो ऐं जेसि न मिलंदो असांजी स्ट्राइक जारी

हितां ईअं त ॿिनि कलाकनि खां हिते बीठा आहियूं डॉक्टर हड़ताल कयो वेठा आहिनि असांजो इलाज कोन थो थिए को सिंध गोरमेंट हिननि जो मुतालबो पूरा करे त ग़रीबनि जो इलाजु थिए जीअं त छोकिरे जो एक्सरो कढाइणो आहे ॿिनि कलाकनि बीठा डॉक्टर बंदि कयो वेठा मरीज़ छोकिरा खणिया हिनखे मल्हो आख़ार अस्पताल बंदि कि डॉक्टर वेठा हिन जा मसइला जेके आहिनि उहे हल कयो साईं कयो जी नाज़रीन जीअं त हिते तव्हां जेके मरीज़ आया आहिनि ऐं हुनजा वालदेन आया उन्हनि जो इहो ई चवणु आहे त हिते हीअ इस्पताल अमिलो पंहिंजे मुतालबनि जी मञता आहे हड़ताल ते आहे ॿिनि कलाकनि लाइ त हू दरबदर थी रहिया आहिनि कंहिंखे एक्सरे कर कराइणो आहे कंहिंखे वैक्सीन कराइणी आहे कंहिंखे मलेरिया आहे कंहिंखे टाइफाइड आहे हीअ मरीज़ बि परेशान आहिनि ऐं हीअ मरीज़ बि इहे दाऊं कूकूं कनि पिया त सिंध गवर्नमेंट हिननि जा मुतालबा हल करे त जीअं आम माण्हूअ खे इलाज जी सहुलियत सही नमूने सां मुयसरु थी सघे जी